डोमेस्टिक को इज़्ज़त दो, डोमेस्टिक को इज़्ज़त दो, डोमेस्टिक को इज़्ज़त दो। फाइनली डोमेस्टिक को इज़्ज़त मिल गई। अब तो खुश होंगे आप सब। देखें भाई, पाकिस्तान क्रिकेट टीम की जब भी सिलेक्शन होती है ना, जब हम सिलेक्शन की बात करते हैं तो कोई भी सिलेक्शन कमेटी हो, 100% कभी भी कोई भी फ़ैन या कोई भी क्रिकेट कोई भी एनालिस्ट एग्री नहीं करेगा। 100% कभी कोई नहीं कहेगा कि बस यही सिलेक्शन थी, यही हो सकती थी। लेकिन पाकिस्तान में पहली दफ़ा ऐसा हो रहा है कि तकरीबन 70-80% आवाम यही कह रही है कि बहुत अच्छी सिलेक्शन हुई है। और जब पॉपुलर डिसीजन लिए जाते हैं, जब डोमेस्टिक के परफॉर्मर्स को इंक्लूड किया जाता है, तो फिर वाकई खुशी होती है। और एक यहाँ से मैं इस पूरे पाकिस्तान का जो स्क्वाड अनाउंस हुआ है साउथ अफ्रीका सीरीज़ के लिए, मैं सिर्फ ये कहना चाहूँगा कि ये मेक और ब्रेक है पाकिस्तान क्रिकेट के लिए। अगर पाकिस्तान की ये स्क्वाड जो साउथ अफ्रीका के लिए अनाउंस हुआ है, इसने अच्छा परफॉर्म कर दिया, हम जीत गए, तो एक ट्रेंड सेट हो जाएगा कि भाई जो मर्ज़ी हो जाए, डोमेस्टिक के परफॉर्मर्स को सिलेक्ट किया जाए, वही परफॉर्म करेंगे, वही आपको जितवा के देंगे। तो ये एक बड़ा अच्छा ट्रेंड सेट हो जाएगा। खुदा न खास्ता अगर हम ये मैच हार जाते हैं, ये सीरीज़ हम हार जाते हैं, तो फिर क्या होगा? फिर कहेंगे यार इतने ज़्यादा 9 बंदे डाल दिए थे आपने बग़ैर एक्सपीरियंस के, डोमेस्टिक का आपकी इतनी अच्छी नहीं है। फिर पुराने वही जो ट्राइड एंड टेस्टेड फेलियर्स थे उनको वापस लेके आ जाएगा। तो दुआ यही है कि जो सिलेक्ट हुए हैं लड़के इस स्क्वाड में, वो परफॉर्म करें पाकिस्तान के लिए और प्रूव करें कि उनकी जो डोमेस्टिक परफॉर्मेंस थी वो उसको इंटरनेशनल में भी रेप्लिकेट कर सकते हैं। अच्छा जी, अब आ जाते हैं थोड़ा स्क्वाड की तरफ कि जो स्क्वाड सिलेक्ट हुआ है। सबसे पहले तो आपको बिल्कुल ही एक नया ओपनिंग पेयर मिलेगा। शान मसूद फारिग हो गए हैं, उनके साथ ज़्यादती हुई है नहीं हुई उसको हम डिस्कस नहीं करेंगे, पहले डिस्कस कर चुके हैं कि होम सीरीज़ खिलानी चाहिए थी, उसको हक बनता था। चलें अब फारिग हो गए हैं तो साइड पे कर दें। इमरान बट आए हैं जी, बलूचिस्तान के 3 सीज़न से परफॉर्म कर रहे थे, वेरी वेल डिज़र्व सिलेक्शन। साथ ही उनके आबिद अली को रिटेन किया गया है। ठीक है, आबिद अली शान से बेटर लगे थे न्यूजीलैंड में, उनको एक चांस मिल सकता है। और अब्दुल्ला शफीक, बहुत ज़्यादा सवालात उठ रहे हैं कि रेड बॉल में इतना इनएक्सपीरियंस, फर्स्ट क्लास का कोई इतना मेजर एक्सपीरियंस नहीं है, लेकिन जो चीफ सेलेक्टर है मोहम्मद वसीम साहब, उनके बकौल जो अब्दुल्ला शफीक है उनको T20 में गलत खिलाया गया था, वो एक्चुअली रेड बॉल के ज़्यादा बेटर प्लेयर हैं। चलें देख लेंगे। फ़िलहाल तो मुझे नहीं लगता कि शफीक को चांस मिलेगा, मेरे ख्याल से इमरान बट और आबिद अली ही ओपन करेंगे हमारे लिए। इसके बाद आ जाते हैं जी मिडल ऑर्डर लाइनअप पे, जो कि मेरे ख्याल में सबसे इंटरेस्टिंग है। 3 इसमें हमने अनकैप्ड प्लेयर डाले हैं, सऊद शकील, कामरान गुलाम और सलमान अली आगा। तीनों 1 2 3 इस तरह से टॉप पे हैं इस सीज़न में कायद-ए-आज़म ट्रॉफ़ी पे। कामरान गुलाम ने टॉप किया। नंबर 2 पे सऊद शकील रहे 970 रन के साथ, कामरान गुलाम के 1237 रन्स, और फिर सलमान अली आगा के 941 रन्स। ये 3 टॉप के थे, तीनों को डाल दिया गया है, वेरी गुड। अब मसला ये है कि इन तीनों को प्लेइंग 11 में जगह तो नहीं मिलेगी, क्योंकि आपके पास मिडल ऑर्डर में फवाद आलम, बाबर आज़म और अज़हर अली हैं, साथ रिजवान होंगे। तो वन ऑफ दीज 3 मेरे ख़्याल से हो सकता है कि वो प्लेइंग 11 उनको जगह मिल जाए। सबसे ज़्यादा जो खुशी हुई है इस पूरी सिलेक्शन के अंदर, वो हुई है ताबिश खान की सिलेक्शन के ऊपर। हमने बारहा कितनी बार वीडियोस बना के, कितनी बार ये कोशिश की कि ताबिश खान को किसी तरीके से इंसाफ मिले, और फाइनली अल्लाह पाक ने उनकी सुन ली। कामयाबी जो है वो अल्लाह पाक देता है, इज़्ज़त भी अल्लाह देता है, और अगर कोई चीज़ आपके मुकद्दर में लिखी हुई है तो वो आपसे कोई नहीं छीन सकता। इस बात का क्रेडिट मैं मोहम्मद वसीम को लाजमी दूंगा कि 15-16 साल से किसी चीफ सिलेक्टर ने उनको सिलेक्ट नहीं किया, लेकिन उन्होंने बग़ैर कुछ सोचे समझे, भाई 600 विकटें हैं, डालो टीम के अंदर, सिंपल, ये अप्रोच होनी चाहिए। ये चीज़ मुझे बहुत ज़्यादा पसंद आई है। खैर, हुसैन तलत इस टीम से मिसिंग हैं, जो कि टेस्ट स्क्वाड में थे न्यूजीलैंड में, और वो बग़ैर कोई मैच खेले फिर बाहर हो गए हैं। कामरान गुलाम आ गए, सलमान अली आगा आ गए। अब आ जाते हैं जी स्पिन अटैक पे। मेरे ख्याल से जो बेसिकली आइडिया बनाया जा रहा है वो है कि साउथ अफ्रीका से हमने बदला लेना है पिछले 10 साल का। उन्होंने बड़ा हमें वहाँ पे बुला के 2012 में, 13 में, और फिर फिलेंडर और स्टेन और फिर मोरकल और फिर रबाडा
بہت انہوں نے ہمیں ترسایا ہے. تو اب ہم کیا کریں گے, اب ہم اپنا اسپن اٹیک مضبوط کر کے ان کو گھر پہ ہم اب دوبارہ مزہ چکائیں گے. تو ساجد خان 67 وکٹیں 11 میچوں میں قائد اعظم ٹرافی میں آ گئے ہیں اسکواڈ میں. نعمان علی دوسرے نمبر پہ, پچھلے سال ٹاپ پہ تھے, آ گئے ہیں ٹیم میں, ویری گڈ. یاسر شاہ آ گئے ہیں, ویری گڈ, صحیح ہے, انہوں نے کھیلنا ہی ہے. محمد نواز جو کہ 50 کی ایوریج سے بیٹنگ کی ہے انہوں نے اس سیزن میں, 5 ہاف سینچریاں, 1 سینچری, اور انہوں نے 22 وکٹیں بھی لی ہیں. تو محمد نواز وہی آئیڈیا آپ کو سمجھ آ رہا ہے کہ سپن سے اٹیک کرنے کا سوچا جا رہا ہے. تو اب محمد نواز کو بھی آل راؤنڈرز میں انکلوڈ کر دیا گیا ہے الانگ سائڈ فہیم اشرف, جنہوں نے بڑا ہی اچھا نیوزی لینڈ کا ٹور انہوں نے کیا, اور امپرومنٹ نظر آئی فہیم اشرف کی بیٹنگ کے اندر. تو ساجد خان, نعمان علی, یاسر شاہ, پھر محمد نواز, یہ وہ اسپن اٹیک ہے ہمارے پاس جو کہ ساؤتھ افریقہ کو ہم جس سے پریشان کر سکتے ہیں. اب آ جاتے ہیں جی تھوڑا فاسٹ بولنگ کے اس میں. تابش خان تو آ گئے, حسن علی کا کم بیک ہونا ہی تھا, اتنا زبردست انہوں نے چیمپئنز بنایا اس کو. سینٹرل پنجاب کو جوائنٹ چیمپئنز تھے لیکن بڑا زبردست سیزن گیا حسن کا, 40+ انہوں نے آؤٹ کیے 9 میچز میں, پھر فائنل میں سینچری تو بنتا ہے ان کا. ویری گڈ فار پاکستان کے حسن علی آ گئے ہیں, تابش خان آ گئے ہیں. سہیل خان کو ڈراپ کر دیا گیا ہے بغیر کوئی میچ کھلائے, وہ پچھلی سلیکشن کمیٹی کا حصہ تھے. اس کے بعد جی شاہین افریدی ریٹین ہے, نسیم شاہ فارغ ہو گئے ہیں, ویری گڈ, بہت اچھا ہوا ہے. حارث رؤف کی انکلوژن پہ بہت زیادہ سوالات اٹھ رہے ہیں, لیکن میرے خیال سے ایک سرپرائز پیکج ہو سکتا ہے حارث رؤف. بمراہ کے اوپر بھی لوگ بڑا تنقید کرتے تھے کہ ٹیسٹ میچز کا بولر نہیں ہے, T20 کا ہے, لیکن آج دیکھ لیں بمراہ کہاں سے کہاں پہنچ گیا ہے. ہمیں بھی حارث رؤف کے اوپر ایسے ہی انویسٹمنٹ کرنے کی ضرورت ہے, اور ان کو یہی بتانے کی ضرورت ہے کہ بھئی آپ بولنگ وہی کراؤ جو آپ کرتے آئے ہو, بس آپ نے وہ اپنی پیس اور اپنی ایگریشن کو نہیں چھوڑنا. یہ چیز ہم لیک کر رہے تھے, اور وسیم صاحب نے اسی وجہ سے حارث کو اسکواڈ میں انٹر کیا ہے. سو بڑا ہی زبردست سلیکشن ہوئی ہے. تھوڑی میرے خیال سے وسیم صاحب کو پورا کریڈٹ دینا چاہیے کہ انہوں نے یہ نہیں سوچا کہ کون کیا ہے, بس ڈومیسٹک میں جس نے پرفارم کیا ہے وہ آ گیا ہے. اسٹل کچھ نیمز مسنگ ہیں جیسے وقاص مقصود, جیسے عثمان صلاح الدین, لیکن سب کو آپ ایک ساتھ نہیں کھلا سکتے. ٹاپ 3 کو کھلایا گیا ہے بولرز میں بھی, اور ٹاپ 3 کو کھلایا گیا ہے بیٹسمین بھی جنہوں نے ٹاپ کیا ہے. تو انشاءاللہ آگے اور لڑکوں کے بھی چانس آئیں گے. لیکن یہ بہت گڈ نیوز ہے ان سب ڈومیسٹک پلیئرز کے لیے جو کہ پرفارم کرتے ہیں اور ان کو چانس نہیں ملتا. اب ان کے لیے ایک سلور لائننگ یہ ہے کہ آپ پرفارم کرو اینڈ یو آر ان دا ٹیم. سو دیکھتے ہیں کیا ہوتا ہے ٹیسٹ سیریز میں. ابھی تک اگر آپ لوگوں نے ہمارا چینل سبسکرائب نہیں کیا تو پلیز کر لیں, بیل آئیکن کو بھی دبا دیں, اور ہماری پچھلی ویڈیوز کی لنکس بھی آپ کو اوپر نظر آ جائیں گے. اس کے علاوہ کمنٹس آپ نے لازمی دینے ہیں کیونکہ ان پہ ہمارا خاص فوکس ہوتا ہے. سو ملتے ہیں آپ سے نیکسٹ ویڈیو میں, اور ہوپ کرتے ہیں کہ پاکستان یہ ٹیسٹ سیریز جیتے انشاءاللہ. سی یو ان دا نیکسٹ ویڈیو, ٹیک کیئر, اللہ حافظ, اینڈ پاکستان زندہ باد.